आज मैं हर आप मन बर लेके आए हौं हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ठेठरी के रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला ठेठरी जो है बहुत ज्यादा पसंद है, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर आप मन ला तीन प्रकार के ठेठरी बना के बताहूँ, वो भी एक से बढ़कर एक डिजाइन में। त आप मन ये रेसिपी ला बिल्कुल भी स्किप मत करू संगवारी हो। अउ बहुत जल्दी तीजा के तिहार आने वाला है, त ये तीजा म आप मन ठेठरी के रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त एकर आवाज से ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर ठेठरी हर कत्ता ज्यादा परफेक्ट बन के तैयार हो हे। त ठेठरी बनाए बर मैं हर आप मन ला एक एक टिप्स बताहूँ, जेला आप मन फॉलो करहू ना, त आप मन भी एकदम परफेक्ट तरीका से एला बना के तैयार कर सकत हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत है। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ठेठरी बनाए बर सबले पहिली आप मन ला चाहिए होही बेसन। त इहाँ मैं हर 1.5 कटोरी के करीब बेसन के इस्तेमाल करत हौं। त एहर पैकेट वाला बेसन ए संगवारी हो। त आप मन एला खुला वाला बेसन में भी बना सकत हव। बस जब आप मन खुला वाला बेसन के इस्तेमाल करहू ना, त ओला एक बार बढ़िया से छान लेहू, जेकर ले ओमा के गोटी माटी बढ़िया से निकल जाही। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। त एमा बहुत ज्यादा आप मन ला नमक डाले के जरूरत नइ हे, एमा आप मन बस थोड़े से ही नमक के इस्तेमाल करहू। एकरे साथ में डाल देबो थोड़े से लाल मिर्ची पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो थोड़े से तिल, एकर ले ठेठरी में काफी अच्छा स्वाद आथे। अउ एकरे साथ में डाल देबो थोड़े से अजवाइन, एला हमन हाथ में इसे मसल के बढ़िया से डाल लेबो। त अब हमन एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त जब भी आप मन ठेठरी बनाहू ना, त ये सब चीज ला आप मन जरूर ऐड करहू। अउ ये हर बहुत ही आसान तरीका ले झटपट बन के तैयार हो जाथे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो तेल। त अभी हमन 2 से 3 चम्मच तेल के इस्तेमाल करत हन, बाकी जरूरत पड़ही त हमन बाद में एमा अउ तेल डाल लेबो। त मोयन बर तेल के जगह आप मन घी के भी इस्तेमाल कर सकत हव, ओकर ले भी एमा काफी अच्छा फ्लेवर आथे। त देख सकत हव, इहाँ मैं हर 2 से 3 चम्मच अउ तेल के इस्तेमाल करे हव। त ठेठरी म तेल जो है थोड़े से ज्यादा ही लगथे संगवारी हो, तभे हर बढ़िया से बनथे। अगर आप मन एमा तेल के मात्रा ला कम कर देहू ना, त फिर आप मन के ठेठरी हर बनात समय ओमा क्रैक आ जाही। त ओकरे बर आप मन एमा थोड़े से ज्यादा ही तेल के इस्तेमाल करहू। त एमा जो है आप मन थोड़े से हल्दी पाउडर के भी इस्तेमाल करहू संगवारी हो, मैं हर पहली डाले बर भूल गए रहें। त हल्दी डाले ले हमर ठेठरी में काफी अच्छा कलर आही। अउ अब हमन एमा थोड़ थोड़ पानी डाल के एकर एक मीडियम से आटा बना के तैयार कर लेबो। त पानी ला आप मन जरूरत के हिसाब से थोड़ थोड़ करके ही डालहू संगवारी हो। त एकर पहले भी मोर चैनल म तिहार स्पेशल बहुत सारा रेसिपी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखहू। त देख सकत हव, ठेठरी बर जो है आटा तैयार हो गे हे। अउ आप मन ला बिल्कुल अइसने ही मीडियम से आटा तैयार कर लेना हे। त एमा मैं हर लगभग 5 से 6 चम्मच पानी के इस्तेमाल करे हव। अउ अब हमन चलथन ठेठरी बनाए के प्रोसेस म। त आज हमन ठेठरी ला नया नया डिजाइन म बनाने वाला हन, त आप मन वीडियो के अंत तक बने रहो। त सबले पहले आप मन ला हाथ म थोड़े से तेल लगा लेना हे, जेकर ले मिश्रण जो है हाथ म मत चिपके। त एला आप मन ला इसे गोल करके चौकी म आप मन ला इसे टाइप के लंबा कर लेना हे। बस आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि एमा एक भी क्रैक वगैरह नहीं आना चाहिए संगवारी हो, वरना छानत समय ठेठरी जो है फटे लग जाथे। त एला इसे बढ़िया से लंबा करे के बाद एला आप मन ला इसे मोड़ के ठेठरी के आकार दे देना हे। त देख सकत हव, हमर ठेठरी हर कत्ता अच्छा से डिजाइन बन के तैयार हो हे। त सिंपल तरीका से ठेठरी तो सब बनाथे, पर एमा आप मन थोड़े से अलग डिजाइन देहू ना, त एकर ले हमर ठेठरी हर दिखे म भी बढ़िया लगही अउ साथे म खाए म भी मजा आही। त हमर एक प्रकार के ठेठरी तो बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला दूसरा प्रकार के ठेठरी भी बना के दिखात हव। त ओकर बर फिर से आप मन ला हाथ म लगा लेना हे तेल, अउ छोटे से लोई लेके एला फिर से आप मन ला लंबा कर लेना हे। त ये ठेठरी के डिजाइन बनाए बर एकर साइज ला आप मन थोड़े से पतला ही रखहू, अउ जत्ता ज्यादा लंबा हो सके ओत्ता लंबा एला करहू। अउ अब एला हमन ला ऐसे टाइप के मोड़त जाना हे संगवारी हो। एला आप मन जत्ता ज्यादा मोड़हू ना, ओत्ते एमा काफी अच्छा डिजाइन बनत जाही। त देख सकत हव, ए हर एकदम रस्सी वाला डिजाइन बने हे। त एला आप मन इसे बना के बीच ले बढ़िया से चिपका देहू। त ये हमर दूसरा प्रकार के ठेठरी भी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? जब आप मन ऐसे टाइप के ठेठरी बनाहू ना, त एला देख के ही आप मन ला काफी अच्छा लगही। अउ एकरे साथ में अब हमन तीसरा प्रकार के ठेठरी भी बनाबो। त जो हमर छत्तीसगढ़ में पारंपरिक रूप से ठेठरी बनथे ना, वो हर ऐसे टाइप के ही बनथे संगवारी हो। त जे भी संगवारी मन ला ठेठरी बनाए वगैरह नइ आए, ओमन ये सिंपल तरीका ले ठेठरी बना के तैयार कर सकत हव। त एला आप मन ला ज्यादा मोटा नइ रखना हे संगवारी हो, एला आप मन हल्का से पतला ही रखो, जेकर ले एहर बढ़िया से पकही अउ साथ म खाए म भी अच्छा लगही। त देख सकत हव, ये हमर तीन प्रकार के ठेठरी जो हे बन के तैयार हो गे हे। त अब हमन चलथन छाने के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई म तेल ला गरम कर लेना हे, अउ तेल गरम होए के बाद आप मन ला गैस के आंच ला एकदम धीमा कर देना हे संगवारी हो, अउ एला एक-एक करके हमन एमा बढ़िया से डाल लेबो। त ठेठरी ला डाले के बाद एमा आप मन ला तुरंत चम्मच नइ चलाना हे, वरना ठेठरी जो हे टूट जाही। त एला आप मन ला 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देना हे, ओकर बाद ही आप मन एला उलट-पलट करहू। अउ ठेठरी ला आप मन ला कम आंच म ही छानना हे, तभे एहर अंदर तक बढ़िया से पकही। त देख सकत हव, ये हमर एक प्रकार के ठेठरी जो हे छन के तैयार हे। अब हमन सेम प्रोसेस से बाकी के ठेठरी मन ला भी तल लेबो। त कल जो हे तीजा तिहार हावे संगवारी हो, त एला आप मन तीजा में तो जरूर बनाहू। अउ साथे म ठेठरी बनाए के जो डिजाइन मैं हर आप मन ला बताए हव, ये तरीका ले आप मन जरूर बना के देखो। आप मन ला काफी अच्छा लगही बनात समय ठेठरी हर। अउ साथे म जे भी संगवारी मन ला आप मन एला खाए बर देहू ना, ओमन एला खा के खुश हो जाही। त ठेठरी जो हे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन हे, अउ साथे म ठेठरी ला जो हे बिहाव वगैरह म ज्यादातर बनाए जाथे। त ये लो, हमर तीन प्रकार के ठेठरी जो हे बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? एला देख के ही मोला अभी ले खाए के मन करत हे। अउ साथे म एकर आवाज से ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि एहर कत्ता ज्यादा कुरकुरा बन के तैयार हो हे। अउ आप मन देख सकत हव, एहर अंदर ले भी काफी अच्छा से पके हे। त ठेठरी बनात समय आप मन मोर एक-एक बात के ध्यान रखू, तभे आप मन के ठेठरी हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही। त बनाओ फिर आप मन भी ठेठरी ला, अउ सब संगवारी मन संग एला एंजॉय करा। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।